कळेवाळो सेवालाल महाराज, सुके झाडेन हारो कळेवाळो वसंतराव नाईक साहेब, भारतीय राज्यघटनेरो शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, येनुन सेन अभिवादन करूचू। आज ये आपण अकोला माई ST आरक्षणे सारू आपण जमेलेचा। आपण संविधानानुसार आपले मागणी मांगरेचा। वारंवार आपण एकनेक जिल्हा मात आंदोलन करेचा, पण ही सरकार आपलेरी मागणी पूर्ण कररो कोनी, आपले साम लक्ष देरो कोनी। मग आज ये सरकारेन आपले आतेती केन जाऊचू की बा आयवाळो जे तम हमार ये माई षडयंत्र रचन हमार हातेम जे कोयता देना के, 3% आरक्षण हमेन देना के, हमार याडी बेनेर हातेम कोयता देना के, आगामी निवडणुकेमा हीच कोयता हम ये सरकारेर मानेम चलाई छोई सोडेवाळ छे, अतराच म आतेती कूचू। अन हमारो भिया पवन चव्हाण येना ओर कुटुंबेन 50 लाख रुपया आणि एक शासकीय नोकरी देणो असोच आतेती हम काचा आणि हमार मागणी पूर्ण करी चाल सरकार, हीच मी मिनिटेमा संपवूचू, वेळ कमीच।